बाजं संस्कृतिया बारे जानकारी बीगु उद्देश्यं उराय् समाजं वइगु शनिबाः उराय् गुँला बाजं ब्वज्या याइगु जूगु दु। बुधबाः पत्रकार सम्मेलन यानाः समाजं उराय् म्युजियमया ग्वसालय् निकः खुसि उराय् गुँला बाजं ब्वज्या जुइगु जानकारी ब्यूगु खः। ब्वज्याया कजि डाक्टर सुमन कमल तुलाधरं उराय्‌तय्‌गु खुगू पुचलं ब्वति कयाः थीथी ब्वलः तालय् ऐतिहासिक थाय् बसन्तपुरया दश अवतार दबुलिइ क्वय् शनिबाः थःगु प्रतिभा न्ह्यब्वयाः बाजं ब्वज्या यायेगु जानकारी बियादिल। उराय् समाजय् चाहिँ छगू तःधंगु पलाः छुकिं न्ह्यानाच्वंगु दु ले धाःसा, थ्व युवा वर्गपिन्त झीसं न्हापायागु पति थःथःगु सम्पदा गय् यानाः म्हसीकेगु धइगु छगू मुख्य उद्देश्य जुयाच्वंगु नं दु थुकी मेगु मध्ये। अय्‌जूगुलिं झीसं वया उराय् छेँय् उराय् म्युजियम धकाः तयादीगु कारण मेन व हे खः। आः खास यानाः छिकपिन्सं स्वये नं दी धुंकूगु दु। थ्व चाहिँ नि मेमेगु पति विदेशय् थें एकदम झलमलगु पति म्युजियम ला मखु, तर अय्‌सां नं म्युजियोलोजिस्टतय्‌सं चाहिँ थ्व एथनिक म्युजियम खः, अय्‌जूगुलिं धन्दा कयादीम्ह दिदी थ्व बांलाना वनी तिनि, आःयात तइति धयादीगु नि, झीसं चाहिँ नि व डकुमेन्टेसन याना वनेगु मेन जुयाच्वंगु दु। सम्मेलनय् उराय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाः, न्यत तुलाधरया बाजं गुरुपिं पूर्णरत्न तुलाधर व गौतम रत्न स्थापितपिन्सं बाजं ब्वज्याया बारे जानकारी बियादीगु खः। 6 गते, आश्विन 6 गते 1 बजे, 1 बजे, अब उकी चाहिँ सर्वसाधारण सकसितं चाहिँ, सकसियां चाहिँ च्वय्‌कूगु हिसाबं चाहिँ झीसं चाहिँ थ्व थाय् ल्ययेगु जुल। ल, उकी छिकपिन्सं चाहिँ अब झायाः चाहिँ स्वये नं दी, उकिया बारे चाहिँ समाचार बिया नं दी, चाहिँ इस आशा याना, व हिसाबं चाहिँ यात। थुकी चाहिँ यक्व लिसः व लिक्क बाजं थ्यंकेगु पति धइगु असुविधा मखु। थुकी चाहिँ यक्व मेहनत कयाः सफल जुइगु पति। उराय् समाजया ग्वसालय् निकःगु गुँला बाजं ब्वज्या यायेत वय्‌कःपिन्सं नं ब्वति कयाः जति सात मात्राया जति बाजं थानादीगु दु। नापं चाहिँ थन झी उराय् समाजं पिकानातःगु उराय् म्ये, छगू किसिमया चाहिँ थ्व चाहिँ उराय्‌तय् दथुइ चाहिँ राष्ट्रिय गीत, राष्ट्रिय गान नं खः। उकी चाहिँ ताल चिनाः चाहिँ सकसियां नं थ्व खुखलं नं चाहिँ मंकाः कथं चाहिँ उराय् म्येया चाहिँ तालय् गुँला बाजं ब्वलि नं चाहिँ थायेगु थुकी ज्याझ्वः दु। थ्वया न्ह्यः नं उराय् समाजं न्हापांगु गुँला बाजं ब्वज्या महाद्यः पार्वती देगः क्वय्‌या दबुलिइ याःगु खःसा अबलय् 100 गः धाः बाजं छकलं थानाः बाजं ब्वज्या याःगु खः।